बड़ी दूर से अइले मैया, बड़ी दूर से अइले मैया, राउर दरबार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी। पति जी के मांगी मैया रोजी रोजीगार हो, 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 कि अपना के मांगी मैया 16 हो सिंगार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगी मैया, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगी मैया। बड़ी दूर से अइली मैया, बड़ी दूर से अइली मैया, राउर दरबार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी। बेटा के मांगी मैया रोजी रोजीगार हो, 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 बहुए के मांगा तानी, बहुए के मांगी मैया 16 हो सिंगार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी। बड़ी दूर से अइली मैया, बड़ी दूर से अइली मैया, राउर दरबार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी। दामाद जी के मांगी मैया रोजी रोजीगार हो, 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 बेटी के मांगा तानी, बेटी के मांगी मैया 16 हो सिंगार हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगा तानी, राउर आशीर्वाद हो
चरवा खोल के मांगतानी राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगतानी राउर आशीर्वाद हो या चरवा खोल के मांगतानी। जय माता।